चाला गही सरना समिति गही अध्यक्ष तलेन। इन्ना नम्है बाड़ा पड़हा 19 बरसगाँठ 6 मार्च के एम मनबआ लगदम। जितना भी एंग्है चाला भाई बगय अगुवा नन्नय, बहिन बगय अगुवा, आरिन होरमारिन एन बेड़ो धरती नू एड़आ लगदम और दव दव कत्थन समाज गही मझी नू बरआ कुना तेंगोर और भजन ननोर। एहन नन्हा चोन्हा ख़द्दारिन होरमारिन गेच्छा गेच्छन तले एम मेख़ा लगदम और एम्है मझी हर साल बेड़ो चाला नू जब बरसगाँठ मनबअदम तो भर उल्ला मनबअदम और भर माख़ा हूँ एम्है प्रोग्राम रई। औंगे एम्है मझी नू चिट्ठी पत्री मल हूँ तैया लगदम, अन्नु हूँ धर्मे गही विश्वास ननू ख़द्द ख़र्रय, भाई बहिनय, होरमय जरूर बरना गही प्रयास ननके, चिट्ठी ख़क्खरनन इंतजार अमके नना और एंग्है आवाज जरूर निम्है मझी नू उइया लक्की रएन। और ई बेड़ो धरती नू बरआ कुना एम्है बेड़ो नू अच्छा से अच्छा समाज गही कत्थन तेंगनय नेकआ। और एंग्है भाई बहिनय ई विश्वास ननू ख़द्द ख़र्रय विश्वास कत्थन मझी नू उइनय नेकआ। और ई बेड़ो सरना स्थल नू एम हर साल एन्ने लेखेम मनबअदम और दव दव कत्थन उइदम। एन्ने लेखे एंग्है बहिन बगय, भाई बगय, निखा अइसन ई मैसेज काला लक्की रई, तो जरूर इन्ना अरदान परदान नन्ना गही जरूरत रई। और इन्ना चितरंजन भैयासिन ई समाज गही मझी नू धर्म गही प्रति उल्लर माख़ा पद्दा पद्दा कुद्दा लगदस, देश देश कुद्दा लगदस और समाज के लिए चिंतन और मंथन नना लगदस। एम्है बेड़ो चाला तरते, बेड़ो पद्दा तरते, आसिन एम बग्गु से बग्गु जय धरम बअदम। जितना एंग्है बेड़ो धरतिन ता भाई बहिनम, एंग्है कमेटी तरते जामे से जामे एम जय धरम बअदम। जय धरम।